अभी मैं हा मौजूद हव छत्तीसगढ़ के राजधानी रायपुर म। अभी के जोन समय हवय, 3 बजे हवय, वो अभी गर्मी के समय चलत हे, नौटप्पा के दिन चलत हे। अइसन म अगर लोगन मन ला पानी के समस्या के सामना करे ला पड़ही, त सोचो उनकर मन के हाल ह का होही। आप मन ह मोर पीछे म देख सकत हवव कि लोगन मन ह अपन-अपन घर ले बाल्टी गंजी धर-धर के आए हे, अउ जोन टैंकर हे, ओमा पानी भरे के काम करत हे। अतेक गर्मी म इमन ला पानी भरे ला लागत हवय। जोन सरकार ह ओहा कहे हवय कि 11 बजे के बाद अगर कुछु काम झन नइ होही, त आप मन ह घर ले झन निकलव, लेकिन इहाँ तो घर म पानी नइ हे, त पानी बर लोगन मन ला घर ले निकले ला पड़त हे। आप मन ह देखत हव कि बाल्टी धर-धर के लोगन मन ह ए टैंकर हे, ओकर ला पानी लेगत हवय। भैया, का कहना चाहो पानी के समस्या ला लेके? देख रहे हो मैम, क्या कहना चाहे, इतना धूप है, फिर भी सरकार ना पानी दे रहे, ना कुछ नहीं कर रहे। तो कब से समस्या बनी हुई है? एक महीना हो गया। एक महीने से समस्या का सामना करना पड़ रहा है। हाँ, एक महीना हो गया। आधा घंटा बस नल चलता है, बंद हो जाता है। आधा घंटा बस चलता है? हाँ, आधा घंटा बस चलता है। रायपुर का वार्ड क्रमांक 44 है, जहाँ पानी की समस्या का सामना करना पड़ रहा है। इसके लिए कोई एक्शन लिए, कोई शिकायत किए हो कि नहीं किए हो? किए थे मैम, लेकिन कोई शिकायत का वो नहीं हुआ है। शिकायत का कुछ नहीं हुआ? और कोई देखने आता है कि नहीं आता कि समस्या है? नहीं, कोई देखने नहीं आता यहाँ। कोई देखने नहीं आता? पार्षद भी नहीं आता देखने के लिए। चुनाव के टाइम बस आते वोट मांगने। उससे पहले नहीं आ रहे? नहीं आते उससे पहले। इनका कहना, भैया के जोन कहना हवय, ओकर कहना है कि जब चुनाव होथे त वोट मांगे बर जरूर आथे, लेकिन जब मोहल्ला म, वार्ड म जब समस्या होथे त समस्या ल कोई झांके बर नहीं आए, कोई देखे बर नहीं आए। आप मन ह देखत हव कि पानी के समस्या ह गर्मी में एक बहुत बड़े समस्या है, काबर कि पानी से ही लोगन मन के गुजर बसर होथे, लेकिन पानी ह नहीं मिलही त लोगन मन ह तको का करही।